सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र झारखंड के साथे देश भर में करावल गेल उपचुनाव के नतीजा आज आवत। महाराष्ट्र में एनडीए त झारखंड में महागठबंधन आगे। बिहार के सभे 4 सीट पर एनडीए कैलक जीत दर्ज। सोमवार से बिहार विधानमंडल के शीतकालीन सत्र शुरू होए। पहला से 5वां क्लास तक के किताब में कैकन बदलाव इस सत्र में देखेला भेटाए। 22 करोड़ से बेसी बैंक खाता के केवाईसी अपडेट न होयल है। सेंटेक्स 5 महीना में लगौलक सबला लम्हर छलांग। सुकामा जंगल में मुठभेड़ में 10 नक्सली हो गलन ढेर। सुरक्षा बल मनौलन नाच के जश्न। बिहटा में लइकन से भरल ऑटो में बालू लदल ट्रक मारल धक्का, 3 लइकन के हो गेल दर्दनाक मौत। यूक्रेन के पूर्व कमांडर दावा कैलन कि तीसरा विश्व युद्ध शुरू हो चुकल है। कनाडाई प्रधानमंत्री ट्रूडो आखिरकार स्वीकार कैलन कि निज्जर हत्याकांड मामला में भारत के कोनो हाथ न है और न कोनो तरह के सबूत भेटायल। रूस उत्तर कोरिया के सैनिक के बदले देलक मिसाइल। इजरायली हमला में लेबनान में 47 आदमी के है मौत के खबर। शांति और समृद्धि ले बोध गया महाबोधि मंदिर में कैल गेल पूजा अर्चना। गया जिला के बेलागंज से जदयू उम्मीदवार मनोरमा देवी त इमामगंज विधानसभा से दीपा मांझी जीत हासिल कर लेलन। पुरानी गोदाम स्थित गणपति भंडार से चोर तिजोरी तोड़ के 15 लाख रुपया के नगद और सोना चांदी उड़ा ले गलन। आओ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथे पहिलका टेस्ट के पहला दिन गिरल 17 विकेट। सभे 17 विकेट फास्ट बॉलर लेलन। भारतीय पारी 150 रन पर सिमट गेल। बाकी वही दिन भारत 67 रन पर 7 विकेट लेके ऑस्ट्रेलिया के भी कमर तोड़ देलक। आईपीएल के अगला सत्र 14 मार्च 2025 से शुरू होयत। एकर फाइनल 25 मई के खेलल जाए। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।